पुरी बड़दाण्डरू खोलागला एससी ब्यारिकेड जनवरी मासरे लागिथिबा एससी ब्यारिकेड खोला जायछि आगकू देवस्नान पूर्णिमा एवं रथयात्रा एवं सेथिपाई एहाकू खोली दियागला रथ निर्माण में बाधा सृष्टि हेबा सह ट्राफिक जाम हैला तेणु खोलागला बोली श्रीमंदिर प्रशासन उन्नयन प्रशासक कहिसंती सेबडे चारिद्वार खोला हेले ब्यारिकेडर आवश्यकता नाही आसंता 22 तारिख रे देवस्नान पूर्णिमा जुलाई 7 तारिख घोषयात्रा एवं सेथिपाई पुरी बड़दाण्डर निर्माण होइतिबा एसी टनेल सेड को हटा जाउछि एहाकू विभिन्न महल रे स्वागत करा जायछि। आमर जो रथ निर्माण चली चक एटसेट्रा अन्य पार्ट्स रथर चैरियट रखापी स्पेस कन्स्ट्रेंट रोचे आमर मंदिर ऑफिस आगे देखुं आमको आसवाक रास्तार सफिशिएंट रास्ता ना मंदिर ऑफिस को कर्मचारी माने अन्य स्टाफ माने सेवायत माने आसवाई रास्ता ना सो से लगी सफिशिएंट स्पेस ये करने प्लस रथयात्रा टाइम टेकिंग जिनसा सेटा सो टाइम टेकिंग जिनस सो से आमर जो मीटिंग होता कोऑर्डिनेशन कमिटी मीटिंग लाइन डिपार्टमेंट ऑफिशियल सहित सो से डिसाइड होता वर्तमान आगक रथयात्रा रथयात्रा तो चली सबुदिन चलो से कथा ना एसी सेड जो आम मंदिर पछ पार्श्वर थिबा लोक माने जम जंत्रणा अधिका बढ़ी जाइए कारण आपण जानिथिबे जे ए जो रथ काठ वर्तमान बुहा चललानी रथ काठ पड़ी रथ काठ गुड़ाक बड़ बड़ काठ गुड़ा बुहा होची एवं ता धरे एसी सेड मुझे एसी सेड बाहर भी आज मुझे शुणा कहली बहुत भल जिनस एवं सी बहुत आगुआ भी बाहर थिला एसी सेड कारण आमे जेमिति पछपटर लोक माने जी की परिक्रमा मार्गर जमीदान जे प्रायतः लोक से पट लोक से जमी बाहर दुनिया संपूर्ण भाव अलग आज्ञा ये एससी सेड बड़दाण्ड बाउंश बाड़ ये सेड कागज जो कोटी कोटी प्रशासन खर्च करुच्ची अधिकारी मैंने लाभवान होती दुर्नीति होती यार किसी आवश्यक ना चारिद्वार खोलीदेले सब समस्या समाधान हो राज्यपाल को अभियोग करते राज्यपाल तुरंत पदक्षेप ननेब सरकार तुरंत पदक्षेप ननेबे खूब शीघ्र जुलाई मासरे हाइकोर्ट खोलू उच्च न्यायालय द्वारस्थ भी खोलिया केस सीनियर रिपोर्टर मधुसूदन मिश्र फोन लाइन में जोड़ी होती संपर्क अधिक आलोचना मधुसूदन स्नान पूर्णिमा एवं रथयात्रा केमती प्रस्तुति वर्तमान पुरी रे आपण देखुचंती एवं विशेष भाव में ये एसी शेड द्वारा कौन असुविधा होतला जहा द्वारा ये एसी शेड को वर्तमान हटा जिबा पई निष्पत्ति होईछि। देखंतु जो एसी टनेल सेट टी पूरा बड़दाण्ड ऊपर रहितिबारु जेतु एबे रथयात्रा पई रथ निर्माण करा जाउछि से जगहटी पूरा पूरी संकुचित हो जाउछि एवं संकुचित हेबा फल ट्राफिक नियंत्रण बाहर को चली जाउछि एवं अनेक समय रे भक्त माने अनेक असुविधार सम्मुखीन होउछंती जहाँ को नहीं एसी टनेल सेट टी पूरा पूरी खोली दिया आरंभ हो गलानी खोलिबा आरंभ हो गलानी एवं सेई बाटे भक्त मान को छड़ा जाऊ नाही एवं एसी टनेल जेतेबेले खोली दिया जिवो सबुठ बड़ कथा आम उन्नयन प्रशासक सहित कथबार्ता होइतुलु परिचालना कमिटी सदस्य मान सहित कथबार्ता होइतुलु माधव चंद्र महापात्र सहित तांकर कहवार थिला एसी टनेल जोगु पुरी जो 7 साही रही मार्कंसर साही बासई साही एवं हरचंडी साही बाली साही एर स्थानीय बासिंदा माने कहतु किंबा हरचंडी साही बाली साही रे जो होटेल गुड़िक रही से होटेल रू जो भक्त मैंने आसुचंती अनेक बाधा विघ्नर सम्मुखीन होउचंती तेणु एसी टनेल आवश्यकता नहीं चारिद्वार खोली दिया गले संपूर्ण भावे भक्त माने आराम से जाई महाप्रभुंकर दर्शन करि परिबे एवं चारिद्वार खोली जिवो अन्य पटे चारिद्वार खोलिबा उपरे मध्य आज विशेष भावे विभिन्न लाइन डिपार्टमेंट रो अधिकारी कहतु श्रीमंदिर प्रशासन रो अधिकारी माने उन्नयन प्रशासक नीति प्रशासक एवं श्रीमंदिर जो थाना रही थानार अधिकारी एवं निजे अतिरिक्त जिलापाल एवं जो कमांडर रही एमाने समस्ते आज बुलिकी चारिद्वार पूरा बुली देखिचंती एवं किभली भावे चारिद्वार जदि खोला जिवो सेठी केमती बैरिकेड करा जिवो तारी उपरे विशेष करी गुरुत्व देइचंती
ଏବଂ ଏଇ କିଛି ସମୟ ତଳେ ଆଇଜି ସଞ୍ଜୟ କୌଶଲ ଯିଏକି ଆସିଥିଲେ ସମୀକ୍ଷା କଲେ ଦେବସ୍ନାନ ପୂର୍ଣ୍ଣିମା କିଭଳି ଭାବେ ଶୃଙ୍ଖଳିତ ଭାବେ କରାଯିବ ଏବଂ ଦେବସ୍ନାନ ପୂର୍ଣ୍ଣିମାରେ ଯେମିତି ଟ୍ରାଫିକ ସୁନିୟନ୍ତ୍ରିତ କରାଯିବ ବିଭିନ୍ନ ପାର୍କିଂ ସ୍ଥଳକୁ ଦେଖିଛନ୍ତି ଏବଂ ମନ୍ଦିର ସମ୍ମୁଖ ଭାଗକୁ ଦେଖିଛନ୍ତି ଯେଉଁ ସ୍ଥାନରେ ଦେବସ୍ନାନ ମଣ୍ଡପ ସ୍ନାନ ମଣ୍ଡପ ଉପରେ ମହାପ୍ରଭୁ ସ୍ନାନ କରିବେ ସେ ସ୍ଥାନକୁ ମଧ୍ୟ ବୁଲିକି ଦେଖିଛନ୍ତି ଅନୁଧ୍ୟାନ କରିଛନ୍ତି ଯୋଉ ଜାଗାରେ ଭକ୍ତ ଏକାଠି ହେବେ ଏକତ୍ରିତ ହେବେ ସେ ଜାଗାରେ କିଭଳି ଭାବେ ଶୃଙ୍ଖଳିତ ଦର୍ଶନ ହୋଇପାରିବ ତାକୁ ମଧ୍ୟ ସମୀକ୍ଷା କରିଛନ୍ତି ଏବଂ ବଡ କଥା ହଉଛି 12 ତାରିଖ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ କିଭଳି ଭାବେ ଚାରିଦ୍ୱାର ଖୋଲିବ କାରଣ ଆମକୁ ସିଧାସଳଖ ମାଧବ ଚନ୍ଦ୍ର ମହାପାତ୍ର ପ୍ରତିକ୍ରିୟା ରଖିଛନ୍ତି ଯେ ଚାରିଦ୍ୱାର ଖୋଲିବାରେ କୌଣସି ଅସୁବିଧା ନାହିଁ ପୂର୍ବରୁ ଯେଉଁଭଳି ଭାବେ ଚାରିଦ୍ୱାରରେ ଭକ୍ତମାନେ ଯାଉଥିଲେ ଏବଂ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ଦର୍ଶନ କରୁଥିଲେ ଯେହେତୁ ବାହାରେ ଯେଉଁଭଳି ଭାବେ ଭିଡ ରହୁଛି ସେ ଭିଡଟି ମନ୍ଦିର ଭିତରେ ରହିଲେ ତାକୁ କିଭଳି ଭାବେ ପୋଲିସ ପ୍ରଶାସନ ପୁରା କଣ୍ଟ୍ରୋଲ କରିବ ଯେଉଁମାନେ ପଶ୍ଚିମ ଦ୍ୱାର ଦେଇ ପ୍ରବେଶ କରିବେ ଯେଉଁମାନେ ଦକ୍ଷିଣ ଦ୍ୱାର ଦେଇ ପ୍ରବେଶ କରିବେ ଏବଂ ଯେଉଁ ଭକ୍ତମାନେ ପୂର୍ବ ଦ୍ୱାର ଦେଇ ପ୍ରବେଶ କରିବେ ଏବଂ ସେମାନେ ଯାଇ ମନ୍ଦିରର ଯୋଉ ଅଗଣା ରହିଛି ପାଟ ଅଗଣା ସେ ପାଟ ଅଗଣାରେ କଂଗ୍ରିଗେସନ ହେଇସାରିଲା ପରେ ତାଙ୍କୁ କିଭଳି ଭାବେ ଦର୍ଶନ ତାଙ୍କର ଶୃଙ୍ଖଳିତ ହୋଇପାରିବେ ତାରି ଉପରେ ସେ ମଧ୍ୟ ଆଜି ପ୍ରତିକ୍ରିୟା ରଖିଥିଲେ ମାଧବ ଚନ୍ଦ୍ର ମହାପାତ୍ର ଯିଏକି ପରିଚାଳନା କମିଟି ସଦସ୍ୟ ଏବଂ ଅନ୍ୟପଟେ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ପ୍ରଶାସନ ତରଫରୁ ମଧ୍ୟ ପ୍ରସ୍ତୁତି ଆରମ୍ଭ ହୋଇଗଲାଣି କେବଳ ଦେବସ୍ନାନ ପୂର୍ଣ୍ଣିମାର ଶୃଙ୍ଖଳିତ ଦର୍ଶନ କିମ୍ବା ଶୃଙ୍ଖଳିତ ନୀତିକାନ୍ତି ନୁହଁ ଚାରିଦ୍ୱାର ଖୋଲିବା ଉପରେ ମଧ୍ୟ ଅନେକ ପ୍ରକାର ତର୍ଜମା ଆରମ୍ଭ ହୋଇଗଲାଣି ଅନ୍ୟପଟେ ଦେବସ୍ନାନ ପୂର୍ଣ୍ଣିମାକୁ କିଭଳି ଭାବେ ଶୃଙ୍ଖଳିତ କରାଯିବ ଯେହେତୁ ଲକ୍ଷାଧିକ ଭକ୍ତ ଆସିବେ ସେମାନେ ସିଂହଦ୍ୱାର ଦେଇ ଯେତେବେଳେ ଯୋଉମାନେ ଭକ୍ତମାନେ ପ୍ରବେଶ କରିବେ ସେମାନେ ସ୍ନାନ ମଣ୍ଡପ ସେ ରାସ୍ତା ହୋଇ ପୁରା ପରିକ୍ରମା କରି କିଭଳି ଭାବେ ଉତ୍ତର ଦ୍ୱାରରେ ବାହାରି ପାରିବେ କିମ୍ବା ପଶ୍ଚିମ ଦ୍ୱାରରେ ସେମାନେ ପ୍ରସ୍ଥାନ କରିପାରିବେ କିମ୍ବା ଦକ୍ଷିଣ ଦ୍ୱାର ଦେଇ ପ୍ରସ୍ଥାନ କରିପାରିବେ ତା ଉପରେ ବିଶେଷ କରି ଗୁରୁତ୍ୱ ଦିଆଯାଇଛି ଏବଂ ଯଦି ଚାରିଦ୍ୱାର ଖୋଲିଯାଏ 13 ତାରିଖରୁ ଯଦି ଖୋଲିଯାଏ ତାହେଲେ 22 ତାରିଖରେ ଅନ୍ୟାନ୍ୟ ଦ୍ୱାର ବାଟେ କିଭଳି ଭାବେ ଭକ୍ତମାନେ ଯାଇକିରି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ମଧୁସୂଦନ ସ୍ନାନ ପୂର୍ଣ୍ଣିମା ରଥଯାତ୍ରା ପାଇଁ ଇଏ ପୁରୀରେ ବର୍ତ୍ତମାନ ଏବେଠୁ ପ୍ରସ୍ତୁତି ଏବଂ ଏସି ସେଟ୍କୁ ବିଶେଷ ଭାବରେ ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରଶାସନର ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛି ହଟାଯିବା ପାଇଁ ଯାହାର ଆବଶ୍ୟକତା ଯାହାଦ୍ୱାରା ଅନେକ ଅସୁବିଧାର ସମ୍ମୁଖୀନ ରଥ ନିର୍ମାଣରେ ହେଉଥିଲା ତେଣୁ ଆଗକୁ ଯେହେତୁ ଚାରିଦ୍ୱାର ଖୋଲିବାର ଅଛି ତେଣୁ ଏଥିରେ କୌଣସି ଆବଶ୍ୟକତା ବା ଏହାର କୌଣସି ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ ବୋଲି ପ୍ରଶାସନ ତରଫରୁ କୁହାଯାଇଛି ଧନ୍ୟବାଦ ମଧୁସୂଦନ ମିଶ୍ର ସିନିୟର ରିପୋର୍ଟର ଫୋନ୍ ଲାଇନରେ ଯୋଡ଼ି ହୋଇଥିଲେ ସବିଶେଷ ସୂଚନା ଦେଉଥିଲେ